जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 5 तारीख, 10वा महीना, 2025 साल, लक्ष्मण नायक चौहान 19वा पुण्यतिथि निमित्त भजन कार्यक्रम, भीका नायक तांडा, गाम दामरगिद्दी, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। कवि गायक सुरेश राठोड, गोपा नायक तांडा, गाम दामरगिद्दी, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। धन्यवाद सर। हा। ये घरेरो रहिवासी। हा। आपण भिक्कू चव्हाण। हा। खूप काही जयराम चव्हाण। हा। पाच भाई छ। छ, छ। ए बापू, ए लक्ष्मणेर पुत्र। हा। वडीर सामेती। हा। एक शेला। एक टोपी। एक टोपी, एक पुसमाळ, 101 रुपया। हा, तोन देने। स्वीकार करच। कोनी, काहीच कोनी। राठोड अशोक, ओर सामेती एक शेला, टोपी, 101 रुपया स्वीकार किदे। वंदन वंदन आशीर्वाद दी केताणी ईज मार मागणी छ। सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोसरी की जय। महान तपेसरी रामराव महाराज की जय। हो। गोर बंधान ज्ञान आयच रे। थोडशेक थोडशेकच आयच। जन्नाती आयच। जन्नाती आयच, जन्नाती आपण गोर घणेच अलग अलग रेरेचा। हाव, अलगच रेरेचा। सेवा भाया तोन मारो नमन। बाबा। काळी नंगारप बोलू भजन। बोल, बोल, बोल। सेवा भाया तोन मारो नमन, ओ ताळी नंगारप बोलू भजन। सेवा भाया तोन मारो नमन, ताळी नंगारप बोलू भजन। सेवा भाया तोन मारो नमन, ताळी नंगारप बोलू भजन। सेवा भाया तोन मारो नमन, ताळी नंगारप बोलू भजन। निर्गुण निरंकारी देवा, तारी महिमा केनी कोनी कळा। हा, हा। जुडी रुडी आजो भजन। ताळी नंगारप बोलू भजन। सेवा भाया तोन मारो नमन, ताळी नंगारप बोलू भजन। जन्म दिनीचा धर्मणी याडी। बाबा रे। पिता छ रे भीमाजी रतारो। गोर जलमेन आयो रुदन। ताळी नंगारप बोलू भजन। सेवा भाया तोन मारो नमन। ताळी नंगारप बोलू भजन। आओ। ए सेवा भाया, हा। असो नमन कररेचा रे तारो। ई चंद लगागोची। हा, हा। ए गोरबंदान एक चंद देगोची थाळी नंगारारो। करताणी रात तमान तार जगराण कररेचा, जगराण। अन तार सोबत एक आदिमाया शक्ती छ। हा। कोण थोडा हाक मार रो, हाक। जगदंबा ए। तारो वजाळो मोई भारे दिया। ओ सेवाळी ए। तारो वजाळो मोई मारे दे। ओ सेवाळी ए, तारो वजाळो मोई मारे दिया। पाने फुलेम परवस वेची, एक नारी रूपेती दिखेची। रुडी आजो ए तारो वजाळो। माई मारे देवा। पोसेवाळी ए तारो वजाळो। माई मारे देवा। गोर भंडारी देवी तू सासी। ए हा हा। करताणी हाक मार दासी। बोल, बोल। रुडी आजो ए तारो वजाळो। माई मारे देवा। मारी याडी ए तारो वजाळो। माई मारे देवा। आओ आदिशक्ती। हाव। टाइमेर बंधन छ थोडा थोडा। हाव। करताणीन आपण भजन लिदेच। लिदे, लिदे। करताणीन। हा। ये बेटा, ये आपण लक्ष्मण महाराजेर। हाव। पाच बेटा आणि एक बेटी। हाव। उंदेर एक थोडा एक दुःख अन ओर नामे पर आपण भजन करेरो भजन। करे। पाच बेटा, एक बेटी। हाव। एवढा मोठो परिवार छ। छ, छ। पण ये परिवारे माईती एक बाप डगरगो। हाव। कतो कतरा दुःख वच र। घणो दुःख वेरो छ। घणो दुःख वेरो छ। हा। आज बाप मरन 19 साल वेरे छ। हा ना। पण 19 साले तारी बापेन भुले कोणती। भुलेच कोणती। आणि आपण काय काय करेस कती कती लोक। हा। मार सरीको आजच मराप एक पोतड्या सोया कोणी झला येतो। झलाच कोणी। पटडकेची बळद चराते की मग मार बापेन भुलतच लागरो रे। हाव रे। पण ये 19 वर्ष लगा बापेन भुल रे कोणती। हा। असो माई दुःख न रे जू रेवणूर बेट बेटा। हाव। ओन बाप याडी गती साथी दच और खरे देव ओज रच ओज। पाच बेटा एक बेटी तार। घणो मोटो परिवार रे। पाच बेटा एक बेटी तार। घणो मोटो परिवार रे। दुःख वेरोच ओई जानेन। कत बेटो बाप जाणयत। करताणी भजन करत। पाच बेटा एक बेटी तार। हरी मोटो परिवार। एक बेटी करो दो करत। मने मनेम दावा करत। थोडा देन गोदी भगवान। भारी मोटो परिवार। पाच बेटा एक बेटी तार। धन्यवाद। लक्ष्मणेर बेटी रेणुका जादव दावतर चव्हाण आयनी। यांनी संतोष महाराज। वा, वा। वच काय मालम। करताणीन बेटी बापेर दुःखे कारण आईच। थोडा वर शांती आत्मान करलीम केताणीन वर समेत 51 रुपया सप्रेम भेट दच। आदिमाया शक्ती हजारो दी हातेर छाया माते पर काढके ईज मार मागणी छ। करताणीन असो परिवार वेतो वरो, सेन छोड देन चलो गो, छोड देन। स्वर्गेर मैदान देर बेटो छ, पण न आत्ता जन्ना जन्ना हरदे करत जुना जीवतो वच, जीवतो। आत्मान काई पेटेन काई खायन देतीच कोनी जीवतो वेरोर महाराज। आत्मान खाली आत्मा ती आत्मा प्रेमे ती प्रेम वाते करली देखतो मनक्या जीवतो वे जावच, जीवतो। तेरी करणी, तेरी कळ, तेरी कळनी। याडी पिली पिलान शिकावा। बोल, बोल। पेटेन तूट जावा। हा, हा। नामे नामेर माई तू छी। ये भाटा भाटा बी तू भरो छी। सेर माई तू छी। करताणी ना। हरी नामेती काई वेरो छ। पाणी माई भाटा तररे छ र। हरी नामेती काई वेरो छ। पाणी माई भाटा तररे छ र। हरी नामेती काई वेरो छ। पाणी माई भाटा तररे छ र। हरी नाम लीधी मीराबाई, नव मणा जयेर मुंडे माई, जेरेरो पाणी वेरो छ। पाणी माई भाटा तररे छ र। हरी नामेती काई वेरो छ। पाणी माई भाटा तररे छ र। आओ। हरीरो नाम असो छ रे। कंडक्टर तरी आवगोच, पण हरीरो नाम असो छ। एक मारशीर को मनक्या काई कीदो कस? हरी नामेती भाटा तररो छ कस। केताणीन मारशीर को डुमकी आयनी तो गपड़के पकड़न पड़ो कस महाराज माई पाणी। सटड़के पर डुबन जान छोड़ देन लारे दा ढावलो कराय तो कस। हनु रेनी रे, हरी नामेती तरेरो घणो पवित्र रेवणु पड़च, आपण काई असो छेनी। करताणीन हरी नामेती काई वेरो छ। पाणी माई भाटा तररे छ र। हरी नामेती काई वेरो छ। पाणी माई भाटा तररे।